दर्शक बंधु मने रखंतु। 1 नंबर, जेउ नारी स्वामी को देवता भली पूजा करे एवं मन जानी सेवा करे ताकू सर्वदा देवादेवींकर आशीर्वाद मिलता है। 2 नंबर, जेउ महिलांकर नाक अग्रभागरे कला जाई देखा जाय थाए से महिला सौभाग्यवती होइथांती। 3 नंबर, जेउ महिला मानंकर कपाଳରେ कला जाई रही थाए सही महिला माने धनवान और कृतिवान होती। 4 नंबर, जेउ महिला मानंकर नाक चेपेटा होइथाए सही महिला माने बुद्धिमती और गुणवती होइथांती। 5 नंबर, जेउ महिला मानंकर चाली हाथी चलला परी झुली झुली चलुथांती सही महिला माने सौभाग्य लक्ष्मी और सौभाग्यवती होइथांती। 6 नंबर, देखिबे जेउ महिला मानंकर पादरे अनामिका आंगुली न थाए सही महिला माने कलिहुड़ी हुअंती सेमाने मध्य स्वामीद्रोही होइथांती। 7 नंबर, मन रखिबे जेउ महिला मानकर पादर मध्यम आंगुली जदि भूमि लागु न थाए तेबे जानिब जे सही महिला मानकर दुई दुईटा स्वामी हेबाकू जाउछंती। 8 नंबर, जेउ महिला मानकर पाद चिकण नख तंबा रंग परी तଳିपादरे माछ आंकुश और चक्र चिन्ह थाए सेमाने साक्षात लक्ष्मी सदृश होइथांती। 9 नंबर, जेउ महिला मानकर काणी आंगुठी भूमि लागी न थाए सही महिला माने प्रथम विवाहिता स्वामी को विनाश करिथांती। विधवा पर जदि से पुणी बाहा हुअंती तेबे द्वितीय स्वामीर मध्य विनाश घटाई थाए। 10 नंबर, जेउ महिलांकर गोईठी और पाद अल्प उच्च थाए और पाद तले चक्र माछ और शंख लंगल चिन्ह थाए सही महिला माने राजपत्नी होइथांती। 11 नंबर, जेउ महिला मानकर मथारे लोम एवं शिरा देखा जाए सेमाने आजीवन रोगिणी होइथांती। 12 नंबर, जेउ महिला मानकर केश कुंचुकुंचिया केश गुड़िक सूक्ष्म और अत्यंत चिकण सेमाने सौभाग्यवती होइथांती। 13 नंबर, जेउ महिला मानकर केश घन कला और कुंचुकुंचिया सेमाने सर्वदा जीवन रे सुख भोग करिथांती। 14 नंबर, जेउ महिला मानकर केश लंबा न होई छोट छोट सरू और सुंदर देखा जाउथिबो सही महिला राजकन्या होइथांती। 15 नंबर, जेउ महिला मानकर लंबा केश और चिकण होइथाए सही महिला माने पुरुषंक पई सौभाग्यवती होइथांती। 16 नंबर, जेउ महिला माने प्रत्येक कथारे हो हो होई हसंती सही महिला मानकर चरित्र भल होई न थाए। 17 नंबर, जेउ महिला माने हसिला बेले तांको शरीर थरु थाए सही महिला माने सौभाग्यवती हुअंती। 18 नंबर, जेउ महिला मानकर हसिला बेले सेमानकर दांत बाहर को देखा जाए नाही सेमाने अति सुखी अटंती। 19 नंबर, जेउ महिला माने मुंडरे गोटिए सरल रेखारे सिंथी काटी थांती सही महिला माने अहिसुलक्षणी होइथांती। 20 नंबर, जेउ महिला माने हसिले दुई गालरे गात भली देखा जाए सही महिला माने लंपटी होइथांती। 21 नंबर, जेउ महिला माने कणई कणई अनाई मुरुकी मुरुकी हसुथांती सही महिला माने सर्वदा अन्य पुरुषंक प्रति आकृष्ट थांती। 22 नंबर, जेउ महिला माने हसी हसी कथा कहिला बेले तांको आखि बिलेई परी देखा जाए सही महिला माने बहुत कामिका अटंती। 23 नंबर, देखिबे जेउ महिला माने हसिला बेले दांतर उपरि भाग देखा जाए सही महिला माने चोरणी प्रकृतिर होइथांती। 24 नंबर, जेउ महिला मानकर पादर गोईठी असमान होइथाए सही महिला माने जीवन रे दारिद्र्य और कक्षाघातरे दिन काटुथांती। 25 नंबर, जेउ महिला मानकर मुंड बड़ होइथाए सही महिला माने स्वभाव रे खल प्रकृतिर होइथांती। 26 नंबर, जेउ महिला मानकर मुह गोलाकार होइथाए सही प्रकार महिला माने सुलक्षणी स्वभावर अटंती। 27 नंबर, जेउ महिला मानकर मुह अति सरू बा गोजिया देखा जाए सही महिला माने जितखोर प्रकृतिर अटंती। 28 नंबर, घरर उत्तर दिगरे लक्ष्मीकर फटो एवं कुबेरंकर फटो लगाइबा द्वारा बहुत शुभ होइथाए एवं घरर आर्थिक स्थिति मजबूत होइथाए। 29 नंबर, जदि घरे आर्थिक स्थिति बहुत खराब होइथाए तेबे शुक्रवार दिन माता लक्ष्मी एवं कुबेरंकर फटो आनी
ଠାକୁର ଘରେ ରଖି ପୂଜା କରିବା ଦ୍ୱାରା ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବା ସହିତ ଦରିଦ୍ରତା ଦୂର ହୋଇଥାଏ। 30 ନମ୍ବର, ଯେଉଁ ପୁରୁଷ ବିନା କାରଣରେ ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ଏବଂ ପତ୍ନୀଙ୍କୁ ହଇରାଣ କରି ସେ 7 ଜନ୍ମ ଯାଏ ନପୁଂସକ ହୋଇ ଜନ୍ମ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଯେଉଁ ପୁରୁଷ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ବାରମ୍ବାର ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ରଖେ ତାହାର ଓଜନ ବଳ କ୍ଷୟ ହୋଇଥାଏ। 31 ନମ୍ବର, ଭୁଲରେ ବି କାହାକୁ ନିଜ ଘରର ଝାଡ଼ୁକୁ ଅନ୍ୟକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହାର ଅର୍ଥ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଆପଣମାନେ ଘରୁ ବାହାର କରି ଦେଉଛନ୍ତି। ଝାଡ଼ୁକୁ ସର୍ବଦା ଲୁଚେଇକି ରଖିବା ଉଚିତ। ଝାଡ଼ୁକୁ କେବେ ବି ଗୋଇଠା ମାରିବା ଓ ସନ୍ଧ୍ୟା ଓ ରାତିରେ ଝାଡ଼ୁର ବ୍ୟବହାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ପ୍ରତିଦିନ ସକାଳୁ ଝାଡ଼ୁର ବ୍ୟବହାର କରିବା ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ। 32 ନମ୍ବର, ନାରୀମାନେ ନିଜେ ପିନ୍ଧୁଥିବା ମଙ୍ଗଳସୂତ୍ର, ଗୋଡ଼ମୁଦି, ପାଉଁଜି ଆଦି ଅନ୍ୟକୁ ଦାନରେ ଦେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହି ଆଭୂଷଣ ନାରୀ ପାଇଁ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୋଇଥାଏ। ନାରୀକୁ କେବେ ବି ବେକ ଖାଲି ରଖିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଜଣେ ନାରୀର ଆଭୂଷଣ ଘରର ପରିଚୟ ହୋଇଥାଏ। ମୁଖ୍ୟ ଆଭୂଷଣ ଅନ୍ୟ ମହିଳାମାନଙ୍କୁ ଦେବା ଉଚିତ ନୁହେଁ। 33 ନମ୍ବର, ରୋଷେଇ ଘରର ବେଲଣା କାଠି, ତାୱା ଆଦି କାହାକୁ ବି କେବେ ବି ଦାନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଅନେକ ସମୟରେ ମହିଳାମାନେ ଅନ୍ୟକୁ ଏହିସବୁ ଜିନିଷ ଦେଇଥାନ୍ତି। ଏହାଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଘରୁ ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତି। ସବୁବେଳେ ଧନର ଅଭାବ ହେବା ସହ ଛୋଟ ଛୋଟ କଥାରେ କଳହ ଲାଗି ରହିଥାଏ। 34 ନମ୍ବର, ସନ୍ଧ୍ୟାରେ ନାରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ରୋଷେଇ ଘରୁ ଦହି, କ୍ଷୀର, ଚାଉଳ, ଲୁଣ, ଅଟା ଭଳି ଧଳା ଜିନିଷକୁ କାହାକୁ ବି ଦାନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହାଦ୍ୱାରା ନେଗେଟିଭ୍ ଶକ୍ତି ଆକର୍ଷିତ ହୋଇଥାଏ। ଯାହାକୁ ବି ଯେତେ ଜରୁରତ ଥାଉ ନା କାହିଁକି ଏହିସବୁ ଜିନିଷ ଭୁଲରେ ବି ରୋଷେଇ ଘରୁ ନାରୀମାନେ ଦେବା ଉଚିତ ନୁହେଁ। 35 ନମ୍ବର, ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପରେ କେବେ ବି ତୁଳସୀ ଗଛକୁ ଛୁଇଁବା ଏବଂ ତୁଳସୀ ପତ୍ରକୁ ଛିଣ୍ଡାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଦରିଦ୍ରତା କେବେ ବି ଛାଡ଼ି ଯାଇନଥାଏ। 36 ନମ୍ବର, ଯଦି ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଜଣେ ଗୃହିଣୀ ତେବେ ସେ ଘର କାମ କରି ଥକି ଯାଉଥାନ୍ତି ତେବେ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ କିମ୍ବା ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଖରାପ ହେଲେ ଆପଣ ନିହାତି ତାଙ୍କୁ ଘଷାମୋଡ଼ା କରିଦେବା ଉଚିତ। 37 ନମ୍ବର, ଦୃଷ୍ଟିଶକ୍ତି କମଜୋର ହୋଇଥିଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କାଠଚମ୍ପା ଫୁଲକୁ କିଛି ସମୟ ଶୁଙ୍ଘିବା ଉଚିତ। ଏହାଦ୍ୱାରା ଦୃଷ୍ଟିଶକ୍ତି ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। ଦେଖିବାରେ ହେଉଥିବା ଅସୁବିଧା ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୂର ହୋଇଥାଏ। 38 ନମ୍ବର, ଯଦି ଆପଣ କୌଣସି ଗମ୍ଭୀର ରୋଗରେ ପୀଡ଼ିତ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହଳଦୀ ତିଳକ ଲଗାନ୍ତୁ। ଏଭଳି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣ ଧୀରେ ଧୀରେ ସେ ବେମାରରୁ ମୁକ୍ତି ପାଇପାରିବେ। 39 ନମ୍ବର, କଂସା ପାତ୍ରରେ ନଡ଼ିଆ ପାଣି ପିଇବା ଉଚିତ ଏବଂ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଆମିଷ ଖାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି କ୍ଷତିକାରକ ହୋଇଥାଏ। 40 ନମ୍ବର, ପ୍ରତ୍ୟେକ ଗୁରୁବାର ଦିନ ତୁଳସୀ ଗଛରେ କ୍ଷୀର ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଶୁଭ ହୋଇଥାଏ।